बाबल साईं, वक्त न विञायो। ॿियो दरिया खान जी निड़ीअ ते न, जो त दरिया खान जो पलीत वजूद हिन धरतीअ जे धणनि लाइ अज़ाब खां घटि नाहे। हाशिम खान, हाणे इन्हीअ बहादुर सां फटाकनि वारी राम न थींदी। घणो ई हिन सां फटाकनि वारी राम थी। हाणे इन्हीअ बहादुर खे सिधी गोली सीने में पलाए कट, दम दड़ी जे हवाले थी वञेसि। बाबल साईं, बहादुर सां घटि कान थींदी, पर तव्हां गुलज़ार खे पुलिस जे हवाले करे सुठो नाहे कयो। मूं सुठो कमु कयो आहे हाशिम। हाशिम, तूं जज़्बाती माण्हू आहीं। तूं हुनखे मारी आहे, क़तल करी आहे। हिनजे पलीत खून सां तुंहिंजा हथ रंगजी वञनि हा। इन्हीअ करे मूं इहो कमु कयो आहे। हाणे सूबेदार ॼाणे ऐं गुलज़ार ॼाणे, इहो सूबेदार हुनखां पाण ई सचियूं कराईंदो। बाबल साईं, अलाए छो मूंखे हिन सूबेदार ते एतबार ई नथो अचे। एतबार करणो पवंदो हाशिम, एतबार करणो पवंदो, छो त इहो ई सही ऐं सुठो तरीक़ो आहे। कानूनी बि तरीक़ो इहो ई आहे। जेका तव्हांजी मर्ज़ी बाबल साईं। भाभी, शैतान के याद के शैतान। अरे सर, वो हनी तो 7 पथरियूं। हेलो, सूबेदार सुखियो कान थो ॻाल्हायां। तो वारो पुट बहादुर हाशिम वारनि जा 2 माण्हू ज़ख़्मी करे आयो आहे। हाशिम वारनि जो ज़ोर पइजी वियो आहे। बहादुर खे चओ इज़त सां गिरफ़्तारी ॾे। ॿी सूरत में मां मजबूर थी अव्हां जे बंगले ते रेड कंदुसि। अव्हां खे त ख़बर आहे न, नालो अथई सूबेदार सुखियो। आया ॾाढो ॾुखियो। सूबेदार सुखिया छो अची मूंखे परेशान कयो? बहादुर खान को धाड़ेल या लोफर कोन्हे जो तूं अची असांजे बंगले ते रेड कंदे। हिकिड़ो मामूली झेड़ो थियो आहे, वरी कहिड़ी क़यामत टुटी आहे। एफआईआर त असां बि कटराई आहे। इन हाशिमड़े खे गिरफ़्तार कर, पोइ मुंहिंजो पुट बहादुर खान गिरफ़्तारी ॾींदो। समझी? मुंहिंजो कमु हो तोखे इतलाउ ॾियणु। पोइ मता चई त सूबेदार सुखे ॿुधायो कोन। कंहिंखे कॾहिं गिरफ़्तार करणो आहे, कॾहिं नाहे करणो। तूं मूंखे इहे सलाहूं न ॾे। मां तोखे चङी तरह सुञाणा थो। जेकॾहिं हिकिड़े ॾींहं में बहादुर गिरफ़्तारी न ॾिनी, मां तुंहिंजे बंगले ते रेड करे ऐं बहादुर खे ज़रूर गिरफ़्तार कंदुसि। सूबेदार, जॾहिं न तूं पंहिंजो इहो छापड़ो हयो त पोइ इन ॻाल्हि खे ॾिसी वठंदासीं। अॼु खां पोइ तूं सुख सां जी न सघंदे। मां तुंहिंजो जीअण ई हराम करे छॾींदुसि। रोड़ीअ मां नांग ठाहे अहिड़ो गिचीअ में फिट कंदोसांइ, पोइ तोखे ख़बर पवंदी सूबेदार सुखियो केतिरो ॾुखियो आहे। सत जा 8 पथरी वणी छॾी गुलाबी जोड़े में। बाबा ओयो जो अची वई ममड़ी मोटी आई माग ते।
अॻे पलीअ जे पीउ जी ख़िदमत करे हाणे हिन ममड़ी लाइ चांहि तयारु कर। छा कयां, मुड़ुस मुंहिंजी का ॻाल्हि ई नथो मञे, न त हिन पलीअ ऐं हिन जी धीअरनि खे त मां दर ई न टपण ॾियां। करे त करे छा। धीअ खुश त आहीं न? तुंहिंजो जमाल कीअं आहे? बाबा जमाल बिल्कुलु ठीकु आहे। तव्हांजी तबियत कीअं आहे? मां बिल्कुलु ठीकु आहियां। छा थियो आहे पिणई खे? हिकिड़ी चमाऊ गोली लॻी अथसि, ॿियो वरी कहिड़ी रेल चढ़ी वई अथसि। चङो चङो, घणी ॾाढी न हण, जी ससी लाइ चांहि ठाहे। बत्ती न आहे घर में, चई त पाणी गरम करे ॾियां। तूं घर में पयो आहीं। ओ हाशिम खान उर्फ ॾाढो मुड़ुस बंदूक कुल्हे ते कयो, वते थो वॾे रंज ओताकू जाचींदो। मां कयां त कयां छा? न बाबा, मां चांहि पी आई आहियां। बस दिल चयो त तव्हां ॾे मिलण अची वियमि। चङो बाबा, हाणे मां हलां थी। चङो मां, अलाह हमेशह ख़ुशि रखंदी। अलाह कंदो त पंहिंजे घर सां हमेशह आबाद रहंदी। हीअ खे त केॾियूं दुआऊं थो ॾी, ख़िदमत कयां मां। दुआऊं वरी इन्हनि ममड़नि खे ॾी, सरीना करे त करे छा। सरदार साईं जी बादशाही जो ख़ैर। खपे भी खैर। वे दिलावर सरदार साईं, बस मां अव्हांखे सलाम करण आयो हुयुसि। हाणे मां हलां थो। न दिलावर, जेकॾहिं आयो आहीं त 4 घड़ियूं वेह ऐं चांहि जी प्याली पी वञ। बाबल साईं, मां हाणे हलां थो, मूंखे को कमु यादि अची वियो। ठीकु आहे, तूं कमु कर। दिलावर वेह। सरदार साईं, मूं ॿुधो आहे त तव्हां गुलज़ार खे पुलिस जे हवाले करे छॾियो आहे। हा दिलावर, गुलज़ार खे मूं पुलिस जे हवाले कयो आहे। पुलिस गुलज़ार खां अलावा जेके बि शाहज़ेब जे क़त्ल में माण्हू मुलविस आहिनि, उन्हनि सभिनी खे ज़ाहिर कंदी। सरदार साईं, कहिड़ी पुलिस? उन पुलिस जे पोयां लॻाए जेका अॼु ॾींहं ताईं सरदार शाहज़ेब जे कातिल खे तलाश नाहे करे सघी। छा इहा पुलिस तव्हांखे ॿिया कातिल तलाश करे ॾींदी? हा दिलावर, जेके ॻाल्हियूं मूंखे सूबेदार सुखे ॿुधायूं आहिनि, उन्हनि मां त इहो लॻे थो कि सूबेदार सुखियो कातिल ज़रूर ज़ाहिर कंदो। दिलावर, मुंहिंजे बंगले में हिकिड़ो कातिल घिरी थो अचे ऐं मुंहिंजे पुट शाहज़ेब खे मारियूं हले थो वञे। इहो एतिरो आसान न आहे। मुंहिंजा बॉडीगार्ड, मुंहिंजा चौकीदार, सभु जो सभु मरी विया। कंहिं बि हिकु फायर न ॿुधो। बस सभु दरवाज़ा खुलिया पिया। कातिल आयो, मारियूं निकितो हले वियो। दिलावर, इहो नामुमकिन आहे। मुंहिंजे बंगले खे अकेलो छॾणु, इन जे क़त्ल जे पुठियां ये गुझा हथ आहे। सरदार साईं, छा तव्हांखे सूबेदार सुखे सभु कुझु ॿुधायो आहे? हा दिलावर, सूबेदार सुखे मूंखे सभु ॻाल्हियूं ॿुधायूं। हू चए पियो त अञा वधीक मां जांच करे रहियो आहियां। ठीकु आहे सरदार साईं, सुठो इहो आहे जो सभु हक़ीक़तूं भला भागर शमीर खान तुंहिंजा न कम करी न कार, सॼो ॾींहुं वेठो तो अयाशी करी।
रोसू तू इनके अयाशी तो समझे पर मुखा कोई पूछे तो मुझे अंदर में छाए तुझे अंदर में छा है रेसे रोसू मुझो अंदर कच्ची भित जिया भजी भोर भोर थी विया भागवारो तो तू आए रोशू तू जाता वालदेन भी जिंदा है मुखे तो न मावा न वरी पीर मुझी मिल्कियत त मुझा दुश्मन पिया खाइन ऐं मां वीचारो थी उन्हनि खे ॾिसां पियो रोशू ऐं उन्हनि खे कुछ करे भी न तो सका न दिल टुटिए जे करे ही शराब पियो पियां ऐं तू रोशू समझी तो त मां अयाशी पियो कयां हल बा तोखे त ससीअ खां बि वॾा सूर आहिनि रोशू मूंखे न दुनिया छा ॾिनो आहे न प्यार मिलियो ऐं न ई पीउ जी शफ़क़त न मंग मिली न ई मीरा मिली मां त पराए टुकरनि ते पलजण वारो यतीम आहियां जंहिंजी मिल्कियत ते मुंहिंजो चाचू कारे नांग वांगुरु फण कढी वेठो आहे रोशू इन दिल जो दर्द मिटाइण ख़ातिर मां ई शराब थो पियां रिस वाके भा तोसां वॾी हालत आहे रिस हाणे तव्हां वेही दिल जो दर्द मिटायो मां वञी आराम कयां असुल वॾी निंड थी अचे ठीकु आहे रोशू तूं वञी आराम कर अदावरा तू ठीक तो आही न तुझी तबियत किया न आशिम मां हाणे ठीक आहियां पर आशिम तू तो सरदार साईं ने वियो है तो जल्दी छो मोटी आए अदावरा बाबल साईं वटि दिलावर वेठो ऐं दिलावर खे मुंहिंजी शिकिल वणे ई कान थी त मां उते कीअं वेहां तंहिं करे मां हेॾां हलियो आयुसि दिलावर शायदि समझे थो त हाशिम मूंखां सवा रही न सघंदो इहा दिलावर जी भुल आहे हाणे दिलावर जी मूंखे का परवाह नाहे अहिड़ी ॻाल्हि न आहे आशिम दिलावर ईअं छो समझंदो दिलावर जी दिलि त शीशे वांगुरु साफ़ आहे अॼु बि ॾुखे वक़्त में तोसां बिट आहे दिलावर खे अॼु बि तुंहिंजो लाचार आहे अॼु बि तुंहिंजी परवाह आहे दिलावर तुंहिंजो भाउ आहे न दावरा दिलावर जी दिलि में मुनाफ़िक़त आहे ऐं मूंखे इहो बि शक आहे त दिलावर अञा ताईं मुंहिंजो दुश्मन आहे इहो अजायो तुंहिंजो वहम आहे अहिड़ी ॻाल्हि न आहे भला दिलावर असांजो दुश्मन छो थींदो अदावरा तूं कुराड़ो थी वियो आहीं तोखे का बि ॻाल्हि सम्झ में नथी अचे दिलावर जी दिलि में अञा बि मेर आहे हुन जूं अखियूं मीरा में आहिनि हाशिम ज़ुबान संभाले ॻाल्हाए मीरा पले जी धीउ आहे सरदार शाह ज़मान जी नुंहुं आहे जॾहिं बाबल साईं गुलज़ार खे पुलिस जे हवाले कयो आहे त दिलावर खे अचे फिफड़ी लॻी आहे त मता गुलज़ार राज खोले विझे ऐं सॼी हक़ीक़त सरदार जे साम्हूं अची वञे
छो त दिलावर जे दामन ते शाहज़ेब जे रत जा फुड़ा लगल आहिनि। पर मुंहिंजी दिल कान थी मञे आशिम। ही मूं वार उस में छा न आहिनि कया। मां माण्हू खे सुञाणा थो। दिलावर सचो हीरो आहे। तो जहिड़े लोहार वटि उनजो कहिड़ो क़दुरु। छा मिली? छा मिली ख्वारीअ खां सवाइ? मिली वई ससुई। हाणे इहो सूबेदार सुखियो सॼे थाणे जी पुलिस वटि तोखे ॻोल्हींदो थो अचे। जमाल ऐं पलीअ जे केस में क़त्ल जे इरादे सां कलम ठोकियो वेठो अथई ऐं ॿिए पासे शम्हूअ जो केस बि तुंहिंजे गिचीअ में विधो अथई। हाणे इहो सूबेदार ही लामारो हिकिड़ो ख़तम। बाबा साईं, इहे जेल मुड़सुनि लाइ ठाहिया, भाड़नि लाइ न। जेकॾहिं ससुईअ लाइ मुंहिंजो सिर वञे न तॾहिं मूंखे परवाह न आहे। किथे आहे ससुई? ससुई वेठी आहे जमाल खान जे घर में। बाबा झेड़नि सां ज़ालूं न आहिनि मिलंदियूं। झेड़नि सां घर बर्बाद थींदा आहिनि, आबाद न आहिनि थींदा। बहादुर खान तो पंहिंजो घर पंहिंजनि हथनि सां बर्बाद कयो आहे। बाबा साईं, मां तव्हांखे मयार कोन ॾींदुसि। पर अंदर त मुर्जो थो सड़े न। जेकॾहिं तोखे तकलीफ़ ईंदी त छा मूंखे तकलीफ़ कान ईंदी? हिकु टके जी छोकिरीअ जे करे पंहिंजे लाइ मुसीबतुनि जा पहाड़ खड़ा करे छॾिया अथई। हिकिड़े पासे त इहो पंगुल असांजी भींग करे, ॿिए पासे पुलिस पैसनि वठण जे लाइ लामारा पई ॾे। सिधी ॻाल्हि कर न बाबा साईं, त तव्हांखे मुंहिंजो न पर हिन शमशाद बेगम जी मिल्कियत जो लाचार आहे। वरी वतो था मुंहिंजे मथां वाइज़ कंदा त मां हीअं कयो मां हूअं कयो। फिक्र न कर बाबा साईं, मां तव्हांखे हिन बंगुल खां भोंग वारा पैसा बि वठी ॾेखारींदुसि ऐं हिन पुलिस खे रुपयो बि कोन ॾींदुसि। मीरा, मीरा, मेहरबानी ॿियूं त वयूं पर सखणनि सलामनि खां बि वियासीं। मुंहिंजो दिलावर त मरी वियो। तूं केरु आहीं? हाँ मीरा, दिलावर त मरी वियो पर छा दिलावर जी मोहब्बत भी मरी गई। याद रख मीरा, माण्हू मरी वेंदा है पर मोहब्बत कॾहिं भी नाहे मरंदी मीरा।